सुनना बोलना मारे सटक जब भीरी काटे लगवे घीरी तो सटाक काहे मरबे, तनी दूरे से मार, मजा तोहू के मिली, बर्दाश्त के हो जाई। सब गोरे गोरे गलिया है जवानी के हम मिस्त्री। ये सार तू जवानी का मिस्त्री हवा तावा ना, हमहू जवान बानी, एगो हमारे लगे प्रॉब्लम बा, हमारे एगो नसिया नीचवा का मोटा गइल बा, तनी ओके मल के आ तनी नरम कर देता तो हम समझ जैती कि तू जवानी का मिस्त्री हवा और रोक के तू कायम करेला और काबू में रखेला। सच कह रहे पूरी चलते मजबूरी मौलत फरता दिल लगा के डालो ये सोनिया दो फरता। अरे बुरबक लाड़बक कैसन पति देव बाड़ी रे, अगर तोके तेल का शीशी महंगा पड़ता तो एक रुपया का आजकल कोनो कीमत नहीं बा, रोड पर गिरता तब लोग उठावत नहीं खे, तब 1 रुपया का डब शैम्पू लियाओ मशीनवा पर गिरा के आ 2 ठोप पानी गिरा दे आ ओकर वास्ते घुसाव दे, ओके कोनो मजबूरी ना हो, ओके इतना इंटरेस्ट मिली कि कही कि थोड़ा सा पनिया का मात्रा बढ़ा द, शैम्पूलवा थोड़ा सा और गिरा द आ तब घुसाव, हमके बड़ा इंटरेस्ट आवता, कही कि बुझाता हम स्वर्ग लोक में जाता नहीं। भौजैया एकदम खुश होके आ तोके एकदम गदगद कर दी। घुन लग जाए तोरा चीज में अभी ये सब फटे लगल बीच में, घुन लग जाए तोरा चीज में, घुन लगी जाई तोरा चीज में अभी से फाटे लागल बीच में। तो ए सार घुन अनारे में नहीं लगेला, अनारे में कीड़ा पड़ेला, घुन गेहूं और चावल में लगेला। तो तू अनार दिखाओ तड़ा कह तरह कि घुन लग जाई तोरा चीज में, भाग तोर को भागे जैसे। लॉकडाउन में रोवे जड़ुआवा मजा लेता वे भड़ुआवा हो, लॉकडाउन में रोवे रणुआ हो मजा लेता वे भड़ुआ हो। तो भड़ुआ कैसे मजा ले, पकड़ के भड़ुआ गणिया मार दे, कहें कि भड़ुआ कुल अक्सर गान मरावे न सा, तो तू कुछ मज़ा तोहू के मिल जाई और लॉकडाउन का मज़ा भी आ जाई, आनंद भी आ जाई। तो भड़ुआ कहाँ बा, ओकर पकड़ के गणिया मार द, तोहरो आत्मा की शांति हो जाई। सच कह रहे ये ढोरी चटबा तो पे होई लइका ए राजदी, ढोरी चटबा तो पे होई लइका। ई गाना सुनने के बाद ये फीलिंग होता कि अंधेर नगरी अनबूझ राजा, टके शेर भाजी टके शेर खाजा। करे बुरमारी ढोढ़ी चटले से लइका होला, तो संबंध बनवलिस का होला, ते हमके ये बता दे, ढोढ़ी चटब तबे होई लइका, कुछ दिन में कहबे कि गाड़ी फूकब तबे होई लइका। भाग तोर बोचो अधिका, ते कहाँ से आयल बड़ी रे। बोला ये जानू सुहाग वाली बतिया, कैसे बोलम संगे कटल हरतिया, चिन्ह मुँह दिखाई कथन गहना बनवैले बा। तो तू के अपने जान के सुहाग वाली रतिया के अगर बतिया जानल चाहता ला और कथन गहना देले बा, चीना का मुँह दिखाई देले बा, त जा एक रात ओकर लगवा, ओकर मर्दक लगवा जा, चढ़िया उतार के सुती जइया, तो तू के पता चल जाई कि सुहाग रात के दिन का होला आ कथन गहना मिलेला। ओकर बाद से न झंडुआ में गाड़ी पर लगावल फिरबा एक हफ्ता, तो कहिया का कहत रहला कौनो रोस्टर। सच कह रहे हतरा होए कहीं सुरमा धइले बा, कहता ये यार झूठी होइले बा। भतरा एक के जीत धरी काहे ना, जब 9 नंबर के जूता बा आ 7 नंबर के एकर पैर बा, आ पैर डालने के बाद जूता निकल जाता, पीछे गिर जाता, ओके चलता था, जूता का फ़ायदे नहीं खे हो पावत कि जूता पहनले से का मज़ा मिलेला, से गोड़े को ओकर सेफ्टी होइए नहीं खे पावत। तो कही ना कि तोर गोड़वा का साइजवा कैसे इतना बढ़ल बा, वो तो जानते बा, ओके सब मालूम बा, ऐसे वो 1 केजी धैले बा। अरे हंसो मत भाई। सोच जानिया है बाबू बनवा चलैले बा।
भेटा जइब न त गणिया पर शैम्पू लगा गणिया मार दी। ओकर बाद से तू के पता चल जाई कि तुहरे लगे एक्सपीरियंस ज़्यादा बा कि ओकर लगे एक्सपीरियंस ज़्यादा बा। ऊ आहे पर तीर चलावता कि तू ओकरे साथे धोखाबाजी करता ल। तू ही तो एगो समझदार बाड़ा, बाकी सब तो बुर्बक बा। आहे पर बांध चलताटे तहार बहन चोदो गणुआ। सच कह रहे ये तो